ಶ್ರುತಿಸ್ಮೃತಿ ಪುರಾಣಾನಾಂ ಆಲಯಂ ಕರುಣಾಲಯಂ ನಮಾಮಿ ಭಗವತ್ಪಾದ ಶಂಕರಂ ಲೋಕಶಂಕರಂ. ಅಪಾರ ಕರುಣಾ ಸಿಂಧುಂ ಜ್ಞಾನದಂ ಶಾಂತರೂಪಿಣಂ ಶ್ರೀಚಂದ್ರಶೇಖರ ಗುರುಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಮುದಾನ್ವಹಂ. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्. बृहस्पतिः समजयद्वसूनी महाभ्रजान् गोमतो देव एषः तपस्विशासन् सुवरप्रदीप्तः बृहस्पतिरहन्त्यमित्रमर्कैः बृहस्पते पर्येवाभित्रे आनो दिवः पावीरवी इमा जुह्वानायस्ते स्तनः सरस्वत्यभिनानेषी इयगो सुष्मेभिर्भिसखायुवारुजते सानुगिरीनान्तविषेभिरोर्मिभिः पारावदघ्नीमवसे सुवृक्तिभिः सरस्वतीमाविवासे मधीजिभिः सोमो धेनुकुम् सोमो अर्वन्तमाशुम् सोमो वीरम् कर्मण्यम् ददातु साधन्यम् विदध्यगो सभेयम् पितुश्रवणय्यो ददाश तस्मै अषाढैयुत्सृत्वकुम् सोमक्रतुभिः काते धामानि हविषा विदन्ति त्वमिमा ओषधीः सोमविश्वाः त्वमपो वजनयस्त्वङ्गाः त्वमाददन्थोर्वन्तरिक्षम् त्वन्त्योदिशावितमो ववर्थ या ते धामानि दिव्या पृथिव्या या पर्वतेष्वोषधीष्वत्सु तेभिर्नो विश्वैः सुमनाहेनन् राजन् सोमप्रतिहव्यागृभाय विष्णोर्नुकन्दरस्य प्रियम् प्रदद्विष्णुः परोमात्रया तनुवावृधान तते महित्वमन्वश्न्युवन्ति उभे ते विद्मरजसी पृथिव्या विष्णोरेव त्वम् परमस्य विच्छे. ओ